अगर आप भी चाहते हैं एशिया म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो कृपया लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। सरिया बहू हई परमोधावा बहू हो मंगला पकहतिया आई लबिया हऊ हई सरिया बहू हई परमोधावा बहू पेट खाती पवन के खेते काटे जाई गहू हई सरिया बहू हई गुंजनवा सरिया बहू हई सदा बहू पेट खाती पवन के खेते काटे जाई गहू हई सरिया बहू हई परमोधावा बहू Recorded by Aradhya Recording Studio, Kaithawaliya।